وسلم عليك يا حبيب الله جو دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے اپنا مت لگاؤ تم لحد میں جا بنانی ہے عزیز و دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے بندگی کرنے پس لذات دنیا میں تم آئے بندگی کرنے پس لذات دنیا میں اندھی عقل تیری یہ تیری کیسی جوانی ہے جو دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے کی کر نمازیں پڑھ خدا کو یاد کر ہر دم تو نے کی کر نمازیں پڑھ خدا کو یاد کر ہر دم کہ آخر میں تیری ہر نیکی تجھ کو کام آنی ہے جو دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے شیطان کے تابع نہ بے فرمان رب کا ہو شیطان کے تابع نہ بے فرمان رب کا ہو کا خادم بن مراد اچھی جو پانی ہے نبی کے در یارو یہ دنیا دار فانی ہے باپ دادا سب کے تو جن کی نشانی ہے جو دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے دوست تو یارو یہ دنیا دار فانی ہے صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ میرا بادشاہ حسین ہے سبحان اللہ میرا بادشاہ حسین حسین ہے میرا بادشاہ حسین ہے یہ ہو چکا ہے فیصلہ یہ ہو چکا ہے فیصلہ نہ کوئی دوسرا خدا نہ کوئی دوسرا حسین ہے سبحان اللہ دوسرا حسین ہے حسین ہے قضا کے بعد پھر مجھے نئی حیات مل گئی عذاب سے عطاب سے مجھے نجات مل گئی سوال جب کیا گیا ہے کون تیرا پیشوا تو میں نے کہہ دیا حسین ہے
ने कह दिया हुसैन है। हुसैन है, हुसैन है, मेरा बादशाह हुसैन है। हाँ हुसैन है, मेरा बादशाह हुसैन है। मेरा बादशाह हुसैन है। सुभान अल्लाह, सुभान मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, समाए बसरे हिदायत पे लाखों सलाम। जिस तरफ उठ गई दम में दम आ गया, जिस तरफ उठ गई दम में दम आ गया, उसने गाहे हिदायत पे लाखों सलाम। मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, समाए बज़्म में हिदायत पे लाखों सलाम। दिया अपने नाना शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवा आलिमुल गैबि वश्शहादति हुवर्रहमानुर्रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल मलिकुल कुद्दूसुस सलामुल मुमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर, सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। हुवल्लाहुल खालिकुल बारिउल मुसव्विरु लहुल अस्माउल हुस्ना, युसब्बिहु लहु मा फिस समावाति वल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल या अय्युहल काफिरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुद वला अना आबिदुम मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुद लकुम दीनुकुम वलिय दीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक, मिन शर्रि मा खलक, व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब, व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द, व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन्नास। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर्रहीम, मालिकि यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन, आमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी, या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। लब्बैक अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना शफ़ीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अद्दुआ लिल खैरि वल फातिहा।
درود پاک ہیں جے کو پڑھیو ہو ذکر اذکار سورہ یاسین پڑھی ہوئی ہے اللہ آمین اللہم صلی جو علی کچھ پڑھ سیدنا سکتے مولانا اللہ محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین ربنا آتنا فی الدنیا حسنۃ وفی الآخرۃ حسنۃ وقنا عذاب النار اللہ قنا عذاب الدنيا وقنا عذاب الموت وقنا عذاب القبر وقنا عذاب الحشر وقنا عذاب القبر وقنا عذاب الميزان اللهم ربنا یا اللہ یا رحمان یا رحیم یا کریم یا سلام یا رؤوف یا رحیم یا الہ العالمین جتنا ختم شریف پڑھا گیا خصوصاً 4 ختم شریف حبیب مصطفیٰ جے واسطے فضل فرما لے رسول جے واسطے اللہ کے معاف فرما شہدائے کربلا جے واسطے اللہ یا الہی جلو تجھو نام باجبی و دائی مزاریت بیریت دنیت چپرت اللہ پجارو کاؤں سب کا ملوں تو پھر اللہ بھائی پاند گچی ہمیں انگن جیتا چھان اوگنائے بکچھائیوں ڈکن سے ڈک جان اللہ گھڑے لکو جان تب معافی دی جن مالک اللہ قال اللہ تبارک و تعالی فی شان حبیب الکریم ان اللہ و ملائکتہ یصلون علی النبی برحق نبی یا ایھا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما اللهم اللهم صل صل على على سيدنا سيدنا مولانا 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 محمد وآله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين لا إله إلا الله